मैदान। कर दियो। बेटा, बारी काट के गाबा धो ले, और एक और सुणे, काम थोड़ो उतावळो करे करे। माँ, भाभी बारी देख कियां काटे, जण नगर पालिका रा सड़क पर काटण लारे है। कोई नी बेटा, आजकल रा बीनणा इतो काम करते हैं, वो ही बहुत है। तो के तो आपकी माँ कनूं सीखी होली आ। कोई नी, तू इयां नी कीड़ा दरिया बंटीजे करना, आपां सिखास्यां जद ही सीखेगी, नुई नुई आई है। माँ, ए माँ, देख भाभी के क्यों क्यों। क्यों क्यों बेटा तने? ओए बेटा, क्यों क्यों? बड़ी लस करती होली, के है इने? बता तो सही बेटा, के हो गयो तेरे? काशी भिया, काशी भिया, देखो भाभी के के हो गयो। के हो गयो माँ? के ठा बेटा, झुटकी लाग रही है इयां। जा डॉक्टर ने फोन करा। ए बातूड़ी, टांडी डॉक्टर ने फोन करी। बिना कुलदीप ने बावळा। ए बिना, बिना कुलदीप नहीं। मेरो ही दिमाग खराब कर राख्यो है। बीमार कोनी मैं, जको तू डॉक्टर ने फोन करेगी। फेर ये क्या करे तो? ए भगवान, तो भिया ने कठे पकड़ लिया। लड्डू लिया दे, लड्डू। न्यू ससुरी की रियाड़ेगी और रियाड़ेगी। मार दूंगा, मारे। जा बेटा, लड्डू लिया दे माँ पड़े, नी तो आपां ने खा जेगी आ। बेरो कोनी के ठाएंगे घर के, के हो गयो? बुड्ढी लड्डू मंगावे है के कोनी? ल्याण तो लाग रही है, छोरो आया के मन्ने ही खाएगी। न्यू ससुरी की लड्डू मंगा दे। ले माँ लड्डू। इन्ने दे, अब बड़ी है नी बात तो, कह के। ना, ना, तू ही खा ले। दे दियो थोड़ सो। पढ़ ले, खा ले तू ही। मन्ने तो लागे बेटा, ईं मां ओपरी बड़गी। माँ, अपणे घरे ओपरी कठूं आई? माँ, आपां रोज तो पाठ पूजा करां, हनुमान जी को दियो करां, आपणे घरे ओपरी आई कठूं? के ठा बेटा, ईं मां तो बड़ कठूं ही आगे बड़गी। भाई, आ सारा ही माँ बेटा यां मुंह लटकाई कियां खड़े हो? ए भाई, तने के बतावां? तो ही भाई, कोई तो बात होईगी। बस तू बूझी ना। तो ही भाई, बताओ तो सरी। भाई, तू किन्नी बतावे ना, तो तने बता द्यां। हाँ भाई, मैं किन्नी कोनी बताऊं। मौसी कीं बताणा रवे जद बताई करे। तो ही बेटा, कोई तो बात हुई है। जी थारी बीनणी में नी ओपरी बड़गी, ओपरी। और अंडो, राम, राम, राम। है ये आपां तो इतनी मोटी होगी, आपणे में कदी ओपरी कोनी बड़ी। अरे आजकल रा बीनणा है नी, आं मां तो बहुत ही तावळी ओपरी बड़े। भाई, अब के करां, अब तू ही बता। तो भाई, थे आंखां दिखा के आओ रे। आंखां देखे कठे है भाई? वे तो भाई ढाणी लाल खान देखे। चाल तो तू मेरे सागे ही चाल है। चाल है भाई। है भाई, तेरी चूड़ी किन्ने है? भाई, चूड़ी तो बड़े बीनणे घोटो मार के कर दी। आ टाबरो, मैं तो जावां, थे तो ध्यान राख लियो, कठी बा थारा ही कंठ ना पकड़ ले। ठीक। थोड़ी घणी तो है भाई। ए, देवराज सा सिलाम, कीं मन्ने ही बताओ म्हारे भी बीनणी के बारे में। पित्तर बण गयो पित्तर। देवराज, कुण बण गयो पित्तर? तेरे घराळो। वे कठूं बण गया, बाने तो घरे जीमता जागता छोड़ गया ही हूँ। तो तैं चूड़ी क्यां कोनी पहर राखी? चूड़ी तो बण बीनणे घोटो मार के कर दी। तन्ने कीं देखणो है कि मैं चूड़ी देख के बताण लाग रही है। अजय भाई चालां। रुक भाई, मन्ने लागे तेरला कोनी उगड़िया, मैं ही दिखा ल्यूं। हे महाराज, मन्ने कीं बताओ म्हारे टोटिये के बारे में। बालू बिलजाणा आंगा नाम है। पहला तो काढ़ ली डांगरां का सा, काढ़ लियो नाम तोड़ दियो। मूं बिलजाणूं आंगो झोटो सो, इसी रोजानी मेरे कन आगी तो मेरी तो पड़गी पार। दिखाइए के माँ आंखां। के दिखाइए बेटा, बस वो पड़ी पड़पच करे ही। माँ, की तो बतायो लबण है? की को बतायो बेटा? तू दिखाड़े ही आंखां मेरा? ना, ना बेटा, मैं तो को दिखाड़े ही मेरा आंखां। दिखाड़े ही आंखां मेरा? ना, ना, मैं तो को दिखाड़े ही। तू दिखाड़े ही मेरा आंखां? ना बेटा, मैं तो काशी का दिखाण गई। जलेबी ल्या दे, जलेबी। मार दूंगा, मारे। जा बातूड़ी, ल्या दे जलेबी। मंगावे है तो कोनी जलेबी। ये मैंने खासी दो। ना, ना, तो मंगा दे। ये जलेबी। के, के? ना, तू ही खा ले, पड़ ले। रोटी दे दो। ना, तू ही खा ले। ए भाई, ओ के? अब भाई, तू ही बता के करावे। तो भाई, एक न्योर की में एक स्याणो है, थे बाने बुलाओ, बे काट देवे इंग माली भूतनी, मैं तो जाऊं, मुड़ के कोनी आऊं थारे घरे। ठीक है बेटा, मैं न्योर की जाके आऊं। माँ, मने तो डर लागे। तेरे सागे बातड़ी है नी। माँ, मने डर लागे। ठीक है बेटा, मैं 2 घंटा में आ जाऊंगा। इतना थे तेरे मौसी आए घरे उठ जाओ। बाबूजी, बाबूजी, बारा कोई आया है। अरे, लुको दे। अरे, लुको। लुको दे। बाबूजी, थारे में दारू की बांस है। ओ सेंट छिड़क, सेंट छिड़क, धमाधम छिड़क दे। इना, इना, मेरे मुंह सूंघ के बता, होवे के? पूछो, हाँ। बाबूजी, दारू की डाढ़ है थारे मुंह में तो। बाबूजी, मेरे मुंह में किन्नू डाढ़? इलायची है नी बा, कटे? अरे, अरे। आगे के बा? आगे, आगे। बाबूजी कठे है? बे बैठा तपस्या करण लाग रहा। बाबूजी तो, बाबूजी मंत्रा में बहुत पूछेड़ा है। बाबूजी कने भी अभी गौरी शंकर जी मिल के गया। शंकर जी तो अभी अभी म्हारले घरे ही आगे गया। किसा शंकर जी? ओ शंकर ईसराम है। ए केमी, बे शिव जी महाराज, शिव जी महाराज। फेर तो भाई तेरी बात सच्ची है, मने तो लगे है बाबूजी बहुत ही तकड़ा पहुंचेड़ा है। तो बे बैठा बात कर ल्यो। प्रणाम बाबूजी। राजी रहो बच्चा, राजी रहो। कैसे आई बच्चा? बाबूजी, म्हारे बीनणी में ओपरी पड़ रही है। हाँ? भूतनी? हाँ बाबूजी, भूतनी। भूतनी की मैं पकड़ लूंगा गुदनी। क्या समझती है भूतनी? बाबूजी, थे पीसा दे कितना ही ले लियो भले ही। हम पैसे लेने वाले ढोंगी नहीं है बच्चा, हम पैसे नहीं लेते। हम तो पाठ पूजा करते हैं। तुम्हारे से हम टूणा करवाएंगे, टूणा। टूणा जानती हो? हाँ बाबूजी, म्हारे गाम में घणी करे है। अच्छा? हाँ, कई किंगा चुंडा काट ले। हाँ, कई किंगी गुत काट ले। हैं? और कई किंगे ठाणा में मांस गेर जे, वही के? हाँ, वही, वही हम टूणा करवाएंगे। उसमें तुम्हारे को कुछ सामग्री ला के देनी पड़ेगी, ला दोगी? ले आएंगे। उसमें तुम्हारे को लाना है 1 किलो बादाम, 1 किलो पिस्ता, 10 मीटर बढ़िया ऐसा कपड़ा, दो बोतल दारू की। बाबूजी, पालो बहुत पड़े, मेरे खातर 1 किलो कारक भी लिख दियो। हाँ, 1 किलो खारक भी मंगाणी है बच्चा। ठीक है बाबूजी, वो सामान म्हारे घरे ही पड़्यो है। फिर ठीक है, तुम्हारे वहां पास में कोई चौराहा है? बाबूजी, भभूता जी रे मिंदर के कन्ने है। ठीक है, हम वहां भूतनी पकड़ के इसमें बोतल में डाल के हम उसका जूस बना के पी जाते हैं। बाबूजी, आ दारू की बोतल है, इने तो मांय घाल लो पहला। अरे, ये शराब नहीं है, हैं? ये भूतनी का जूस है, हम इसको पी जाएंगे, फिर वो भूतनी वापस नहीं आएगी। बाबूजी, कठे थे म्हारली बीनणी आली भूतनी काढोगा, बा पाछी तो कोनी आवे के? पाछी? भूतनी मोटी है के झोटो मोटो है? झोटो मोटो है नी। म्हारा बाबा जी देवीदास गाम मूं दो झोटा काढ दिया, वो एक ही पूठो कोनी आयो, तो थारली भूतनी पूठी कियां आ जागी? बात तो तेरी सच्ची है भाई। चलो बच्चा, चलते हैं घर पे। ठीक है बाबा जी। चलो। रिकॉर्ड रखे। वो टूणो मेलण खातर जावे नी, बी कालिये ने फोन कर दी के ओ लोड़े सी आगे वो टूणो ले जावे चक के, धणियां को देवीदास गाम है, आपणो पहले ही ले जाएगा और कोई। हेलो, कालियो बोले के? बठे बबीता जी थान कने नी, टूणो मेलण आवे, बीं में सामान रुकवायो है बाबा जी, वो नी तू तावळो तावळो चक ले जी, कोई देख ना ले, धणियां को देवीदास गाम है, कोई चक ले जालो। हो, बीं में 1 किलो खारक भी है, बा मेरे खातर है, तू खा ना दे तो दुख मारूंला। यही घर है बच्चा तुम्हारा? हाँ बाबू जी, यही घर है। मैं देखता हूँ कहाँ है भूतनी, उसकी पकड़ लूंगा मैं गुदनी। लाओ, ऐसा करो, तुम वो टूणे का सामान लाओ, मैं मंत्र पढ़ता हूँ अभी उसमें। ठीक है बाबू जी, लाऊं। यहाँ लाओ। अरे फोन कर दियो के? कर दियो नी? कर दियो बाबा जी। कर दियो नी? कर दियो। अरे भूतनी दिखे तो कोनी तन्ने? मन्ने तो कोनी दिखे बाबा जी। ल्यो बाबा जी, इमा सारो कुछ है। काली कंकाली, तेरा मंत्र जाए ना खाली, घर में जितनी भी भूतनी हो वो सारे इसके अंदर आ जाए। बच्चा, मैंने घर की भूतनी को इसमें डाल दिया है। अब तुम इसको वह भभूता जी का मंदिर पर वहीं रखवाना, वहां रखवा दो। जा रे कासिया, छोड़ आ। ना माँ, मन्ने तो एकले डर लागे। जाओ थे दोनों भाई उठ जाओ। ना माँ, मन्ने डर लागे। आ जाओ तो बेटा, आपां तीनूं चालां। चलो। पीछे पीछे मुड़ के मत देखना, पीछे से कोई आवाज आए तो मत देखना पीछे, वरना भूतनी तुम्हारा कंठ पकड़ लेगी, फिर बाबा को बुरा मत बताना। सीधे सीधे जाना, भभूता जी के वहां चौराहा पे छोड़ना और कहीं मत छोड़ना। बातुड़ी, ले रे ना देखी, बाबा जी के के हो, नी तो बा भूतनी तेरा कंठ पकड़ लेली। पिया, मन ही मन हनुमान चालीसा पढ़ ले। बा तो तेरे बिना के पढ़ने ला रही हूँ। अरे बेवकूफ, अइयां कांई देखण लाग रही है? बाबा जी, भाजण खातर राह देख री हूँ। जे बा भूतनी आ गई तो भाजण ने बाण कोन ले देलो। मने बहुत मोटा मोटा मंत्र आवे, के समझ रख्यो था मने? इतना डर है महाराज जी। मैं मंत्र पढ़ रहा हूँ। राम काली कंकाली तेरा मंत्र। होगी। माँ, बाबूजी रो सामान तो खिंड्यो पड़्यो है। मने तो लागे बेटा वो भाज गयो। माँ, बाबूजी गया किने? बेटा, बण ओपरी है नी, बण भजा दियो कूट मार के। बिने तो लाडी में काढ दियो कदे न कोई। जदी काढ्यो मैं बिने कूट मार के तो। अरे बाई, ओ के? बाई, इतना देर देख लियो नी आंख्यां हूँ, अब बता तू के करां? तो बाई, नोर में एक पंडित जी है, थे बाने ही बुलाओ, बे ही काढेगा इंगी भूतणी। बाई, बाने तू ही घाल देई, आ तो मने घरूं बारे ही कोनी निकलण दे। ठीक है बाई, बां पंडित जी, हाँ, मेरे कने फोन नंबर है, मैं कह दूँ, अब भी आ जाएगा, मैं जाऊँ। जल्दी घाली बाई। माँ, बे पंडित जी बी भूतणी निकाल तो देगा के? बेरा कोनी बेटा, आया ही बेरो पड़सी। माँ, बी महाराज जी अर तो या बिने कूट मार के काढ देसी तो। बेटा, आसी नी, जदी बेरो पड़ेगो। बेटा, मन्नीराम पंडित को घर वही है के? हाँ बाबूजी, वही घर है। के तकलीफ हो री बेटा थारे? बाबूजी, म्हारी बीनणी में भूतणी बड़ री है। थे देखे बेटा भूतणी के? बाबूजी, बा तो बिंगे मां बड़ री है, म्हे देखां कूकरां। चलो, थे मां जाओ, मैं देखूं भूतणी घर में कठे खड़ी है। थे मां जाओ। लागे तो कोनी घर में भूतणी। अठे तो कोनी लागी भूतणी। तू ही है के बा भूतणी? भूतणी कोनी मैं, चुड़ैल हूँ, चुड़ैल है। कितना दिन हो गया तने इयां करता? मन्ने घणे दिन हो गया। मेरी बात सुन। के? मैं हूँ गायत्री उपासक पंडित। फिर के करां तो मैं? मेरे पर कोई भूतणी को असर होवे, ना कोई चुड़ैल को असर होवे। समझ में आई ना बात? हरियाणा की, हरियाणा की, की कोनी समझ में आ मेरे? अब आवेगो तेरे समझ में। तू ना तो है भूतणी और ना है तू चुड़ैल। मैं तो दोनों ही हूँ। मेरी बात सुन ले। मेरे पर कोई भूतणी को असर होवे, ना चुड़ैल को होवे। तेरे में ना भूतणी है, ना तेरे में चुड़ैल है। कुण कहे? मैं पूरे गांव ने बुलाऊं, लेडीज पुलिस बुला के तेरा फट्टा पड़वाऊंगा। सामने आ जाएगी, साची साची बता दे, क्यों फंड काम करना करी है? साची बतावे कोनी, मैं पुलिस ने बुलाऊं। पंडित जी, साची बताऊं के? साची पूछण वास्ते आयो हूं मैं। पंडित जी, मैं न्यारी होणी चाहूं। न्यारी होण खातर तू ओ इतो फंड करण लाग रही है, हैं? तो पंडित जी, मेरी काकी यही तो करके न्यारी हुई मेरे पीर में, मैं तो भी देखा देख करण लाग रही हूँ। अच्छा, काकी ने देख के तू न्यारी होणी चाहे? हाँ पंडित जी। तो तेरे माँ बाप के संस्कार, तेरी माँ संस्कार कोनी दिया की? पंडित जी, मेरे गांव में तो मैं पोछरड़ी, अरे मेरे नानेरे में मेरी माँ पोछरड़ी, तो मन्ने इशो संस्कार देण आळो कुण हो? अरे मैं तो सारा दिन तो मैं टेलीविजन में देखूं तो मैं यही करे, अरे मैं तो बांगा देखा देख नी यही करण लाग रही हूँ। अच्छा, ए सीखी तू बोछरड़ी होके, अरे टेलीविजन में देख देखी, वो तरीको सीखी। पंडित जी, तो बा मैं यही करे तो यही सीखूं मैं तो। अब मेरी बात सुन ले, तू न्यारी होणा चाहे नी? हाँ पंडित जी। तू अठे ही बारी काढे। काढूं पंडित जी। तू न्यारी होके बठे ही काढसी? हाँ काढूंगी। कोई फर्क है दोनों बारी काढणे में? कोनी पंडित जी। तू न्यारी होके चार पांच जणा की तो चाह बनाईसी? हाँ, बनाऊंगा पंडित जी। अर जे दो बूढ़िया बूढ़ड़ी की और बना दे तो कीं फर्क पड़ेगी? कोनी पड़े पंडित जी। कोनी पड़े नी? ए है। तू न्यारी होके चार आदमियां की रोटी बनासी। हाँ, बनाऊंगा पंडित जी। तो दो बूढ़िया बूढ़ड़ी की और बना ले तो तेरे के फर्क पड़ेगा? कीं कोनी पड़े पंडित जी। तन्ने बे आशीर्वाद देवेगा, तेरी मदद करेगा, तू पीर जासी तो भी तन्ने कोई चिंता कोनी, बूढ़ियो बूढ़ली बैठे। समझ में आई बात है? आगी पंडित जी। के बाने नरेगा का पैसा मिले, के बाने बुढ़ा पेंशन मिले, तो तेरे तो फायदो है। पंडित जी, एक बात और कहूँ, बता ना दियो कि नहीं? जो फंड करेगी तो मैं सारां ने बतासूं। ए है पंडित जी, कोनी करूँ, एकर केयोड़ो सुण लिया करो, अरे बताइयो ना कि नहीं। तो सुधर जासी नी? हाँ पंडित जी, सुधर जाऊंगा। ठीक है। अरे टाबरो इन्ना और है। पंडित जी, के कुछ हो ईंग मां? बेटा, भूतणी दो भांत की होवे। एक तो होवे मरेड़ी भूतणी, एक होवे जीवती भूतणी। हैं, जीवती भूतणी? हाँ, तो ईंग मायने जीवती भूतणी, मरेड़ी कोनी बेटा। फेर बा काट दी के? बा काट दी, अर बा आपको हथियार वो छोड़ के, अर बा भाज गई, अर मुड़ के थारे बेटा बा भूतणी कोनी आवे। पंडित जी सुणे के, बता ना दियो कि नहीं है? हाँ, कोनी बता। पंडित जी, आ के कहे? आ कहे कि मैं तो मेरी बूढ़ड़ी सासू की सेवा करनो चाहूँ। ठीक है बेटा, अब थारे कोई भूतणी भातणी कोनी आवे, अब थे आराम हूँ रो, अर आ मोडा भरड़ांग अर आ आखां चक्करांग में बेटा ना पड़ी करो, ठीक है ना? तो मैं चालूं, हैं? पंडित जी, थारी कोई दक्षिणा दुक्षिणा है तो बता दो, दे द्यांगा। बे दक्षिणा बेटा, बे मोडा भरड़ा फंड करे नी, बे लिया करे, अर आखां देखण वाले नी, बे लिया करे। हैं? ठीक है? ठीक है बेटा, मैं चालूं। तो ये मेरे क्यां में सरकण लाग रहे हो? के ठा कंठ पकड़ लिया है? मैं तो नी कंठ कोनी पकड़ूं, मैं तो पगां लागण लाग रही हूँ। अच्छा है बेटा तो। भाभी, लाडू ल्या के दूं के? भाई, क्यां में मजाक करण लाग रहे हो? मैं क्यां में लाडू ली हूँ बे? तो जलेबी ल्या के दूं? ना भाई, मैं तो कीं कोनी चाहिए। तो कंठ पकड़े के बे? मैं तो कीं नहीं कोनी पकड़ूं। अब क्यां में मन्ने शर्मिंदा करण लाग रहे हो थे सारा। ठीक है बेटा, आज खुशी को दिन है, 26 जनवरी, आज जा तन्ने सूट दिरा के ल्याऊं। चलो तो। माँ, मन्ने कोनी दिरा के ल्यावे के सूट? थाने दिरा लेसूं बेटा, ई भूतणी के चक्कर में तो आपणो 5 बोरी गुआर बिक गयो। ई नो थाने सूट दिराणा ही है। चलो।